जोहार संगवारी हो, आप मन के मोर चैनल में स्वागत हे। त आज हमन ह बात करबो एक गर्भवती महिला के बारे में कि पहली की सियान मन ह कहे ना कि गर्भवती महिला मन ला नदी, नरवा, तालाब में नइ जाना चाहिए। दो जीव के आदमी ला नदी, नरवा में जाए से वर्जित करे जाथे, काबर कि जे भूत, परेत अउ मरी मसा रथे ना, तेह वइसने मन ला तुकत रथे अउ जल्दी उंकर मन के एहे में आ जाथे सब, मतलब अपन बस में कर डारथे, वइसने मन ला उंकर पीछू पड़ जाथे, ओमन नइ छोड़े। त बात हरे एक झन महिला के, जे शादी होके छत्तीसगढ़ के ही एक छोटे से गांव में आए रथे। त ओकर पति ह रथे का में, पुलिस नौकरी में रथे। त ओह नौकरी करथे दूसरा डहान शहर में। त अपन पत्नी ला अपन संग में लेग जथे अउ छोटे से किराया के घर में रखथे अउ ओला भेजे जथे, मतलब जो पुलिस रथे ना, ओह ड्यूटी करे बर कभू छत्तीसगढ़ के बाहर चल देथे, बॉर्डर में चल देथे, त अउ कहीं अउ जंगल वंगल में ओकर ड्यूटी लग जथे। त एक हफ्ता में, महीना भर में आथे संगवारी हो। त ओ महिला ह ना एके झन अपन उहाँ किराया के घर में रहत रथे अउ 12 साल हो गे रथे ओकर शादी होए ला। अउ एको झन लोग लइका नी रहय, त अब्बड़ बइगा, गुनिया, डॉक्टर दिखइस, त ले दे के गर्भवती होइस। अउ जब गर्भवती होइस ना, त अपन सास ल बताथे कि मैं ह अइसन अइसन हावों माँ, अइसे कहिके। त ओकर सास ह ओला उपाय बताथे कि तोर लइका ह सेफ रही अउ सुरक्षित रही, तेकर बर तोला एक ठन नियम के पालन करना पड़ही कहिके। त ओ महिला ह कथे, "कोन से नियम के पालन माँ?" कहिके। त ओह कथे कि सात ठन तरिया में मिठाई मड़ाबे, पान अउ सुपारी मड़ाबे, अउ ओकर से विनती करबे कि हे नदी देवता, मोर लइका ह सुरक्षित रहे अउ ओकर में कोई विपत्ति मत आए करके, ताकि लइका के रक्षा कर सके ओह, अइसे कहिके। अउ ओह वइसनेच करथे। त छे ठन नदिया में, जिहाँ नदिया मिलथे, उहाँ जाथे, अउ वइसने छे ठन नदिया में मिठाई, पान, सुपारी मड़ाए रथे, मड़ाथे। अउ जब सातवां नदिया में जाथे ना, त पान, सुपारी उंचो मड़ाथे अउ मिठाई, अउ जे मिठाई बाच जथे ना, ते मिठाई ला अपने ह खा डारथे तरिया के तीर में बइठ के। त जब ओह घर आथे ना, त एक दिन, दू दिन बने रथे, तहाने ओकर शरीर में ना एक प्रकार के एक्टिविटी दिखे ला शुरू हो जथे, जइसे कि ओकर संग में कुछ बुरा होना, अनहोनी होना, घर में कुछ चीज के गिरना, अजीब अजीब आवाज आना, अइसे होना शुरू हो जथे ओ महिला संग में। त ओह जे घर में किराया में रथे ना, तेकर आस पड़ोस में बहुत झन किराया में रथे अउ अइसने खुद के मकान में भी रथे, ते मन ह ना ओकर कर जाके बात करथे, गोठियाथे, हंसी मजाक करथे ओकर संग में। त जब ओ महिला ह ना ये सब होए के बाद में घर ले निकलना बंद कर देथे, बाजार हाट जाना बंद कर देथे, त ओकर के आसपास के ओकर पड़ोसी मन ह जाके पता करथे कि आखिर काबर नी आथे, का कारण हे जे घर ले नी निकलत हे कहिके। त जस्ट जाथे ना, त ओ एक ठन कोंटा म बइठे रथे अपन घर के, अउ एकदम गंभीर हालत में रथे। त जइसे ही ओ आस पड़ोस के महिला मन ओकर तीर में जाथे ना, त एकदम गुर्रा के बोलथे, "ए, मोर कर मत आओ, का कथे, मोर कर कोई चीज खड़े हे, मोर से दूरिया हो जाओ, आइंदा मत आहू, नहीं ते तहू मन ला एहा खा दिही," अइसे कहिके। त ओ गांव के मन ह, मतलब आस पड़ोस के मन ह समझ नहीं पाए कि ये का हो गे, कइसे हो गे, प्रेगनेंसी में शायद मानसिक संतुलन ठीक नहीं हे एकर, अइसे कहिके ना ओ गांव आसपास के औरत मन ह, पुरुष मन ह जाना बंद कर देथे ओकर करा। तहाने बीत जथे महीना भर, 15 दिन हो जथे, अउ छठवां सातवां महीना भी ओला लग जथे। त गांव के मन ह, मतलब आस पड़ोस के मन ह सोचथे कि एह अतना दिन हो गे, घर ले नी निकले, का करत होही अंदर में, ना बाजार हाट जाए, काला खात होही, काला पियत होही कहिके जाके देखथे ना, तो बिचारी ह मर जाए रथे, ओकर डेथ हो जाए रथे। अउ ओ जो मरे रथे ना पलंग में भी, ओकरे आसपास चारों मुड़ा ना पूरा मिठाई च मिठाई माड़े रथे, अउ खून के धब्बा माड़े रथे, पूरा खूनेच खून। तहन ओमन ह डर्रा जथे, आसपास के पड़ोसी रथे ते मन ह, अउ ओकर घर के मन ल, जे ओकर असली गांव रथे ना, ओकर सास ससुर, तेला ना ओकर संदेश भेजवाथे कि तोर बहू के अइसन अइसन होगे, त तुमन ह जल्दी आओ कहिके। अउ आए के बाद में ना ओकर पति ल घलक फोन करे जाथे डब्बा वाले फोन में, काबर कि पहली मोबाइल नी रहय त फोन करथे ना, तहन ओकर पति भी आ जाथे अउ ओकर डेड बॉडी ल उठा के ओकर असली गांव लेग जाथे, जे गांव ह ओकर असली रथे, सास ससुर के गाँव तिहाँ। अउ ओकर बाद में उहाँ ओकर हर चीज क्रियाक्रम सब चीज करे जाथे, खवाना पियाना सब। ओकर बाद में जे घर में वो किराया में रहत रथे ना, उहाँ ताला लग जाथे। त कुछ दिन के बाद में ओकर पति अपन सामान लेगे बर आथे कि इहाँ मोर सामान हे, वो लेगहूँ घर में, अइसे कहिके। त एक रात रथे, दू रात रथे ओ घर में, त ओला ना कुछ आभास होथे कि कोई चीज तो हे इहाँ। त ओकर पत्नी के आत्मा भी उहाँ भटकत रथे, अउ ओकर संग में तरिया ले आए रथे ना साया, अनजान छाया, ओकरो प्रेत ह ओकर संग में रथे। त दोनों ह ना ओला बहुत डरवाए के कोशिश करथे। त जब ओ जे घर के मालिक रथे ना, ओला जाके बताथे कि तोर घर में अइसन अइसन होवत हे, त अइसे कहिके, त ओ आस पड़ोस में ना पूरा एक चर्चा हो जाथे कि ये घर में भूत हे, मसान हे, परेत हे, अइसे कहिके ना, त ओ घर में कोई किरायादार नइ आए, अउ उहाँ से ना ओ घर ह पूरा सील हो जाथे, बंद हो जाथे। त आज तक ओ घर ह ना पूरा खंडहर परे, उहाँ ना कोई आदमी रहय, ना कोई नइ रहय, काबर कि सब उहाँ रहे से डर्राथे। अउ बात अतना भी हे कि आस पड़ोस के मन भी बताथे कि शाम कुन 6 बजथे नहीं, तहाने गली में कोई आदमी ह नइ निकले डर के मारे, काबर कि जे औरत खतम होइस ना गर्भवती स्थिति में, ओकर आत्मा आज भी ना चलथे फिरथे, दिखाई देथे, यहाँ तक के बचाव बचाव के भी आवाज लगाथे, सब सुनाई देथे। त संगवारी हो, गर्भवती महिला मन ल ना कभी भी नदिया, नरवा, तरिया नइ नहाकना चाहिए, काबर कि ओ समय में ना ओ दो जीव के आदमी रथे, अउ जो भूत परेत रथे ना, ओ सबसे पहली विही मन ला टारगेट करथे। त मोर ये सच्ची घटना पे आधारित ये वीडियो कइसे लगिस संगवारी हो? अगर अच्छा लगिस ना तो प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब और कमेंट जरूर करहू, काबर कि आप मन ह देखथो सब्सक्राइब भी नइ करो, ताकि मैं अच्छा अच्छा और सच्ची वीडियो ऐसी ही ला सकों। और अगर आप मन ला भी पता होही ना कोई भी कहानी, त प्लीज कमेंट बॉक्स में लिख के जरूर भेजो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।